खबरुनि अपडेट जे सिलसिले खे अॻिते वधाईंदे ख़बर शामिल कयूं पिया सुई गैस खां। PS तक 28 जे उम्मीदवार GDA अॻवान सैयद इस्माइल शाह जा UC पीर अब्दुल कादिर शाह AT सुई गैस ऐं UC मोहसिन शाह में चूंड मुहिम जे सिलसिले में मुख़्तलिफ़ ॻोठनि में दौरा कया। उन मौक़े ते नवाज़ लीग अॻवान एडवोकेट आसिफ अली राजपुर पारां ॾिनल आजियाने में ख़िताब कंदे चयो त अवां GDA जे उम्मीदवारनि खे वोट ॾेई कामयाब करियो। असांजी कामयाबी अवां जी कामयाबी आहे। उन वधीक चयो त PPA सॼी सिंध खे खंडर बणाए छॾियो आहे। इंशाअल्लाह 8 फेबरवरी ते अवां जो वोट ई अवां जी क़िस्मत बदिलाईंदो ऐं वोट ई बहितर पलहंदा आहे। उन मौक़े ते नवाज़ लीग अॻवान एडवोकेट आसिफ अली राजपुर गॾजाणीअ खे ख़िताब कंदे चयो त इंशाअल्लाह ताला मियां नवाज़ शरीफ़ वज़ीर आज़म थींदो ऐं सिंध में गुज़िरियल 15 सालनि खां PPA पारां के बि तरक़ियाती कम नाहिनि कया विया। उन्हनि सिंध जे अवाम जे हक़नि मथां धाड़ो हयो आहे। हाणे वक़्तु अची वियो आहे त नवाज़ लीग जी हिमायत याफ़्ता GDA उम्मीदवारनि खे कामयाब बणाए सिंध खे 15 सालनि खां पंहिंजी ज़ाती जागीर सम्झी लुटींदड़नि जो 8 फेबरवरी ते वोट ज़रिए एहतिसाब कयूं ऐं खेनि मोरूसी सियासत कंदड़ ऐं सिंध जे अवाम जे हक़नि मथां धाड़ो हणंदड़नि खे सिंध मां तड़े कढी खेनि तवील इक़्तिदार जे कारे दौर जो ख़ात्मो आणियो। नवाज़ लीग अॻवान वटि सैयद इस्माइल शाह जे पहुचण ते संदसि शानदार इस्तक़बाल करे PS 28 जे उम्मीदवार सां आयल महिमाननि खे बि अजरक जा तोहफ़ा पेश करे खेनि भरपूर आजियानो ॾिनो वियो।